हाँ। के? काट के दाब दूंगा, जब बात झूठ लिकड़ आई तो सोच लिए। जै खुदा की यही मर्जी है ना, अक तेरे प्यार पाण खातर मन्नै मरणा पड़ेगा, तो मन्नै कोई दिक्कत कोनी। क्या हो गया? डट जा! थाणा क्यों हो गया? अरे, माँ, माँ, माँ। तो पड़ोस में तो औरां नै बुला ले आवा, पांच चार जणियां नै। कह के तो आई थी, रामकुंवर की छोरी का ब्याह है, उनके जा रही हैं। म्हारे तो पतासे लेण के टेम पै आवैंगी। ठीक है, जिद्दे तो मैं तेरे तै कहूँ था कि गाम में रह ले, गाम में रह ले। हाँ ना, मैं तो शहर में डटूंगी, जाके डट ले। ये बात बैठी रहे, एक नी उरे लाए जाए इनका तेल। स्याणा, गामां में भी ये हो रही हैं। गामां में दाव सारा कुणबा जुट जा। पहलड़े दिन आवेंगे, तन्नै बेरा है, कटाई चाल रही गेहूं की। अरे हरीश, तू न्यू क्यूकर हो रहा है? हाँ, इसलिए ब्याह शादी का माहौल है। भाई, बाळकां का तो ब्याह के नाम का सुण के लाडू से फूट्या गया, तू तो कति मुरझाया चेहरा कर रहा बेटा। तो शर्मा रहा है। बहू आए पाछे सारी शर्म खुल जाएगी इसकी। इनके तो ब्याह होया पाछे पर लागे है, इतने दिन में बैठे रहेंगे गूंगे। वो काम हो जाएगा। अक बोल्या सासू, अस रह ना तेरी गुट्ठी में, गुट्ठी में का आगरा क्यूकर? अर बोल्या, तेरा बेटा कर लिया मन्नै मुट्ठी में। ले, तू एक बार न्यून खड़ी हो बेटी, ले मन्नै न्यून खड़ी हो चढ़ा। इतने बैठे हैं। इसका तो जद डर है, मुट्ठी में कह लेगी, फिर ब्याह क्यों करा है? बेटा, या तो दुनिया की रीति रिवाज है, ये तो करनी पड़ेंगी। अरे ले, कोई बात ना, मुट्ठी में कर लेंगी, अपना अपना बसावेंगे हमने के। वो म्हारा फर्ज सै, वो तो पूरा करा, हमने तो ब्याहणे ही सो। आगे देखी जाए के होगा। अरे देख ले ना, तू न्यू करेगा, मेरी भाभी बबली इतनी बढ़िया, बबली इब ते ही नहीं आ रही, न्यू कहती चालता ही, इब आ जाऊंगी। काम होगा उसने, नहीं तो वो आती जरूर। आ जाए, कोई आओगा ठीक सै ना, अपना कर कुरा के करो काम न। इसते भी जरूरी के काम था? तेली तेलण तेल मारे रे चमेली का तेल सै। बता, एकली के गीत गा ल्यूं, के कर ल्यूं? चलो भाई, उठ ल्यो, नहा ल्यो। कच्छे तौलिए थारे उड़े धरे हैं बेटा। पानी ताता हो रहा है उसमें। घाल दिया था, मन्नै बेरा था, मखा। ठीक सै। एकली के हाथ में फुला देंगे बाळक। न्यू कहा करूं, पूरे पड़ोस में किसे का छोटा भी काम हो, जिबे तेरे धोरै फोन मार दे, भाज्या जा। आज देख लिया टेम पे। अर बरात बरूत की कह रखी है किसे का, कदे बरात के टेम भी न्यू कह दे, म्हारे तो कहिए ना थी। चल ठीक सै, कोई ना। कह दिए तो ले जाना। अपना कर लो। हेलो, राम राम, क्या हाल सै? हाँ, हम तो ठीक ठाक सां, तू सुणा। हाँ। के? काट के दाब दूंगा, जब बात झूठ लिकड़ आई तो सोच लिए। मेरे बाळकां में इसे संस्कार कोन्या, अक वो घटिया काम करेंगे। हाँ, तू अपना आगा पाछा देख लिए। ठीक सै। अरे हरीश, उरे नै। हरीश! अरे, जित मन्नै रिश्ता कर राख्या सै ना, चुपचाप फेरे ले लिए, ना जाणै सै मन्नै। काट के दाब दूंगा, बाहर नहीं लाऊंगा। समझ गया? मर जा, के खड़्या लखावै सै। के हो गया स्याणा? के बात होई? क्यां तै कस कस तै बोल रहे हो? किम्मे ना, जो करण लाग रह्या हूँ ना, मन्नै कर लेण दे चुपचाप। जो थारा काम सै, वो थम कर ल्यो। फिर न्यू तो देख लो, ब्याह शादी का माहौल है। अर ना तो बाहर नहीं लाऊंगा, तैयार धरया, समझ गया? वो तो छोरा नहाण बड़्या। प्यारी सै, जै इस पै आंच आगी, तो एक एक कोन्या, के मेरा कितना है का के खेल खिंड जाएगा। अच्छी दाव बैठा दिए दिमाग में। इसा के कर दिया रे इसने? हट! के बात होगी? जा नहा ले तू, तेरे बाबू के सुभाव का तो तन्नै बेरा ही है। हरीश, बेटा कुछ बोल लेगा जिबे तो बेरा लागेगा। कुछ नहीं। ना बाबू ने कुछ बताई, ना बेटा कुछ बतांदा। अरे इतने कस कस के बोल रहे थे, राम जाणे के बात सै। क्यां ती बुलाई है यो? तन्नै बेरा तो है, म्हारा परिवार किसा है। जब बेरा पट गया ना किसे नै, जिंदी नै गाड़ देंगे। गडण का तो काम भी हो रहा है। मतलब? किसे ने फोन करके मेरे बाबू तै बता दी कि थारा छोरा किसे मुसलमान की छोरी गेले प्यार करे है। हाँ, तो फिर? उसे गेले ब्याह करेगा। हाँ, तो फिर अच्छी बात है ना, या तो बेरा पट गया, वे भी समझेंगे इस बात ने और म्हारा ब्याह करवा देंगे। अरे समझता तो कोन्या बापू, न्यू कह जित मन्ने रिश्ता कर राख्या तन्ने उड़े ब्याह करवाणा है। देख हरीश, न्यू धोखा मत ना दे दिए मेरे ती। तन्ने बेरा तो है, मैं तो तेरे बिना जी ना सकती, मैं तो जिंदे जी मर जाऊंगी। तन्ने ब्याह करणा है ना किसे की गेल्या, तू कर ले, पर मेरी घीटी में गूठा दे दिए। तन्ने के लागे है, तेरे बिना मैं जी पाऊंगा के? खुश हूँ मैं ब्याह करके ने। मेरे नहीं समझ में आ रहा, मेरे घर में चालण के लाग रहा है। मन्ने तो 8 साल का बालक माने है, किसे ने मैं अपना दिल की नहीं बता सकता, किसे स्यामी नहीं बोल सकता। 2 मिनट में कुहाँ माँ धमका दे है, कुहाँ बाबू पीट दे है। और तो और भाई मेरे तै छोटा है, वो भी नहीं सुणन लाग रहा मेरी। तू न्यू बता दे, इब तेरा फैसला के है, अर तू के चाहवे है? देख, घणा तो मन्ने बेरा कोनी मेरे फैसला का, बाकी हाँ, या बात जरूर है, मन्ने बेरा है, तेरे बिना जी कोनी पाऊँ मैं, मर जाऊंगा। मन्ने कोई रास्ता नजर नहीं आण लाग रहा कि मैं के करूं, के ना करूं। मेरी बात सुन तू, देख, घर के देख, मेरे भी एक्सेप्ट ना करें यूं तो, एक हिंदू लड़का, और तेरे भी एक्सेप्ट ना करें, हम कोर्ट मैरिज कर लां, फिर खुद मान जाएंगे धीरे धीरे। अरे समस्या तो आड़ै आ रही है, अगली जाति अलग अलग होंदी तो भी बात बण जा रे। तेरा मेरा तो धर्म ही अलग है। थारा मुसलमानां में कौन कोर्ट का ब्याह मानेगा? किसी बावली बात करण लाग रही है। म्हारे ना मानण दे, थारे मानेंगे ना। अर मन्ने तो तेरी गेल्या रहणा है। देख, इब तू ना मत ना कर दिए। जै तन्ने मेरे ती धोखा ही देणा था, तो पहले सोचणा था ना। अरे यार, मन्ने धोखा कोनी देणा तेरे ती, और मन्ने चिंता ए तेरी है, मेरी तो मैं फिर भी खेल लूंगा। तेरा परिवार, तेरी फैमिली ने जाणू मैं, कितने कट्टर मुसलमान हैं, और मेरा बाप ने जाणू कितना कट्टर हिंदू है। तन्ने मार के दाब दें तेरे घर के। जै खुदा की याही मर्जी है ना, अक तेरे प्यार पाण खातर मन्ने मरणा पड़ेगा, तो मन्ने कोई दिक्कत कोनी। हंसते हंसते अपनी जान की कुर्बानी दे दूंगी। तन्ने ना बेरा बावला, पांच टाइम की नमाज पढ़ूं हूँ, हर उस नमाज में मैं तन्ने मांगू हूँ। और खुदा इतना बेरहम नहीं हो सकता कि उसका बंदा पांच वक्त की नमाज में किसे ने मांगे और वो उसने ना देवे। फजर की नमाज पढ़ण तै पहला मन्ने तेरी याद आवे हरीश। तन्ने के लागे, मन्ने किसे मंदिर में नहीं मांगी तू? मन्ने जित भी भगवान के मंदिर में माथा टेक्या ना, हर जगह तू ए मांगी है। भगवान तो मेरा भी इतना कमजोर कोनी कि जो तन्ने मेरे तै दूर कर देगा। मन्ने भी अपने परमात्मा पर पूरा भरोसा है, तन्ने मेरे तै जरूर मिलावेगा, कोई ना कोई रास्ता तो लिकड़ेगा। ठीक है रेखा। यूं तो देख ले कित खड़ा है। चल ठीक है, मैं जाऊं, अब्बू ने बेरा लाग गया ना, दिक्कत हो जाएगी। जोया समझ यार, सारी तैयारी होगी, कुकर भाजूंगा मैं। अच्छा। बांध तेल हो लिया, सब किमे हो लिया। तो तू मेरे ते प्यार ना करता? प्यार तो घणा ही करूँ हूँ, या बात ना कहा कर बार बार, तू प्यार ना करता। तो प्यार ना करता जब ऐसी बात कहण लाग रहा है ना, तो मैं क्यों कहूँ या बात? कहणी तो तन्ने चाहिए और कहणी पड़ रही है मन्ने। तन्ने इस बात का अंजाम का ही बेरा, के होगा बाद में? कोई नहीं, देख लेंगे मिलके, संभाल लेंगे। फिर नू बता, कै बजे लिकड़े घर तै? 11 बजे। तो आऊंगा मैं। बता। 11 बजे। करेक्ट 11 बजे लेण आ लूंगा तन्ने मैं। चुपके से आइए, मेरे धोरै पहला कॉल कर दिए, मैं तैयार पाऊंगी कति। ठीक है। ठीक है। फोन कर लूंगा तेरे धोरै। ठीक है। चक दिया फोन, चक दिया फोन। यो ए दिन दिखाणा चाहवै था के? अक तेरे बाप के नीचे हो जा। तू नीचे था ले। अगर हो, अगर हो। चले, बाहर बैठ रहा है। अरे, बाहर बैठ रहा तू। नू कोना देखता, तेरे बाप की इज्जत का जमा ए भय कोन्या। उरै नै मर ले, उरै नै मर ले। हैं? मैं नाट्या था तेरे। स्याणा, के हो गया? डट जा! स्याणा, के हो गया? अरे, माँ, माँ, नाट्या था ना। मेरी सुण ले, कान खोल के। जित फेरयां पै तन्नै बैठाऊं नै, उठै माणस की ढाल बैठ जाइए, ना काट के दाब दूंगा। भूल जाऊंगा कि मेरे कोई और औलाद थी, औलाद थी। रहण दो। चल भीतर म्हारे, चल। मेरी सुण ले, जै यो छोरा बरात चढ़ण तै पहले घर तै लिकड़ गया, गैल रांड तन्नै भी काटूंगा, सोच लिए। यू के पशु है, अभी इसने रोक कर बांध देंगे। किधर है क्या? हाँ, गेट पे खड़ी हूँ। आ लिया मैं। राहुल, हो लिया तैयार बेटा? नरा टेम ला दिया तन्नै बहुआं की ढाल सिंगरण में। अरे हरीश कित सै? रुक जा माँ, 1 मिनट, यो बांध दूं। अरे वो हो लिया के तैयार हरीश? मन्नै देख्या। क्यों लेट करण लाग रहे हो? देखिए पापा, क्या है यू? यो दिया मामा ने, तेरे पे मेरा एक पेटीकोट भी नहीं बनवाया गया। तो मन्नै के बेरा, तेरा मामा एक था कि मैं ले आया कोट पैंट, ना मैं सिमाऊं था। ले, यो ला के दिया। फिर उनने के मापा का बेरा था? माँ, ब्याह एक बार हो रहा है जिंदगी में। और तो मापा का ना बेरा था, सुसरे ने पुराना दे रख्या, देखिए, साग सूग और खिंडे, नया सिमवा लिया कि मेरे तै कह दिया। वो मोनू के ब्याह में भी ल्याए गए थे, उनने ल्या के धर राख्या स्पेशल, न्यू बोले दो दिन भाणजां के ब्याह में काम आ जाए। हाँ, मेरे सुसरे एक में साथ दस। वा हरीश कित सै, मन्नै नू बता दे, वो तैयार होया कि ना? मैं राहुल तै बूझूं। सुबह से नहीं दिखा हरीश, कोनी आया। सवेरे तै ना दिखा, कित जा रहा है? चार बार फोन मिलाया मैंने, वो नहीं मिला। फोन नहीं उठाया। खड़े पां भी कित हो उसने, लेट होण लाग रही बरात, बता। समझ गया मैं, कर दिया उसने जो काम करना था। चाल हो रहा तैयार, कर ले गाड़ी में, सारी बरात निकलती उरे तै। स्याणा, फेर नू तो बताओ, हरीश की भी तो बरात जाणी है, है कित, के काम कर दिया उसने? चुप रह तू, जो ही भावना कर लेने दे किमे करना सो। चल भाई, साइड तनी सी। उन अगले ने के मुंह दिखावांगे राम? और ये नेग टेले, भीतर ने ले चल, चल। चल, एक ही नेग टेले है। पहले बेइज्जती थोड़ी होली, ये और करवा दे। के बात होगी? के बात? बाबू इतने गुस्से में क्यां तै बात करै था? मन्नै भी नहीं बेरा, देखा नहीं। कुछ बात तो होगी, नहीं बिना बात के तो इतना गुस्सा कोनी आंदा। अर ऐसी बात भी कोनी कि थमनै ना बेरा हो, इस घर के सदस्य हो तम। हरीश मेरा भाई, बड़ा भाई, जानती होगी। बापू ने शादी होनी थी कल ही उसकी भी, लेकिन वो किसी मुसलमान की छोरी को लेके भाग गया। क्या? एक बार नहीं सुना क्या कहा मैंने? मन्नै तो सुण ग्या, लेकिन थम नू देखो, जै या बात मेरे घर आळां नै पता चलेगी, तो उनके जी पै के बीतेगी कि झूठ बोल के तमनै शादी करी है। के झूठ बोला? झूठे है यो। अगर थारे घर के बेटे नै यो काम करया है, तो बात तो म्हारी इज्जत पे भी आवेगी। ज्यादा सिर पे चढ़ने की जरूरत नहीं है रजनी। पहला कदम नहीं रखा तूने घर में, और तूने सवालों की बौछार कर दी मेरे पे। ना ना, मैं तो बस थारे तै नू ही पूछण लाग रही हूँ। थोड़ा सा मन्नै मेरे बाबू का डर लाग्या है। तमनै बेरा है वे कितने करड़े स्वभाव के। जब उन्हां नै या बात पता चलेगी कि जिस घर में हमने बेटी ब्याही है, उस घर में एक मुसलमान की ज्यादा बोलने की जरूरत ना है। मेरे बाप का स्वभाव जाना है, काट के दाब देगा वो हरीश ने, जै मुसलमान की छोरी इस घर में आ भी गई। ठीक सै तो। स्याणा। हाँ। कोई मन्नै साच्ची क्यों नहीं बतांदा, बात के है? मेरे हलक के नीचे एक टूक नहीं जा लिया, उनका हरीश जा रहा है। हाँ। कित सै मेरा बेटा? जब तन्नै बेरा पाट गया ना, तेरे पायां तळै की धरती लिकड़ जाएगी। तन्नै बेरा तेरे लाल ने कौन कारनामा करया है? एक मुसलमान की छोरी गेल्या ब्याह कर लिया उसने। मुसलमान की छोरी गेल्या? हाँ। के कह रहे हो स्याणा? मेरा बेटा ऐसा नहीं कर सकता। बाहण बिठा दिया, न्यू बेरा सिर पे ब्याह रहा है, हैं? अर उसने यो ओड काम कर दिया। मेरे तो जचदी कोना स्याणा, ना उसने मेरे ते कुछ बताया, एक अपनी माँ ते तो बता सके था। अरे, इब भी ना जचती तेरे, जिब बाहण बैठे बैठे वो भाज गया उरे ते घर ते। तन्ने बेरा मेरे दिल पर के बीती थी, अर के मैं उस चौधरी आगे जाके मन्ने मुंह दिखाया सै। यो तो खड़ी चोट, मेरे भाणजे ने ब्याह के ल्याया हो गैल की गैल। जिद उसकी छोरी ठुआई मन्ने दूसरी, ना तो के इज्जत रह जा उसकी, के मेरी इज्जत रह जा। अक दो छोरियां, वा भी तो बाहर बैठ रही थी छोरी, किस ढाल छोड़ दूं मैं उसने? अरे अपना तो गया बीत्या लिकड़ आया, उसकी भी माटी पिटवा दी थी उसने तो। यो शुक्र सै म्हारे भाणजे ने हाँ भर ली। म्हारा मुंह माथा तो फूक सके था, हैं? अक मैं यू कोन्या ब्याह करवांदा, हम अगल्यां ते नाट जां भी हम एक ल्यावांगे ब्याह करने। इसने तो म्हारे मुंह पर कालख पोत दी छोरे ने। अर वो भी अरे कर लिया था तो कर लिया था ब्याह, मैं भी सोचूं हा किमे, जब अपनी जात बिरादरी की हो ना, तो भी मेरा मन पिघला, लेकिन उसने तो ऐसा काम कर दिया, जिस चीज तै मैं नफरत करूं सूं ना, अर वो ही काम कर दिया उसने। अर मेरी सुण ले, आज के पाछे तेरे एक ए छोरा है, मरया समझ लिए, मर लिया मेरे खातर वो। सारे समाज में मेरी नाक कटवा दी। तन्ने बेरा, अरे जो आदमी मेरी जूतियां कान्या लखाया करते, आज मेरी आंखां में आंख घाल के बात करेंगे वे, के मुंह लेके निकलूंगा मैं उनके आगे? इतना बड़ा कांड हो गया अर मन्ने ही। रजनी। हाँ माँ। के कर री बेटा? रसोई साफ करी है, सारा दिन इस काम धंधे में ही निकल जा मेरा तो। के करूं बेटी, मेरी भी आसंग सी कोन्या, कती गोडे टूट रहे हैं। माड़ी एक कप चाय बनाइए मेरे खातर। चाय भी बना ही दूंगी मैं तो। मन्ने थम न्यू बताओ, जो हरीश है, इसने के कर राख्या है यो? आच्छी बात सै भला ये? के कर राख्या मेरे हरीश ने? अर तू कौन होगी पूछण आली? मैं इस घर की बहू हूँ, अर पूरा पूरा हक बणे है मेरा पूछणे का। 4 दिन तै ना आई ने नी होए, इब तू सवाल जवाब लागी करण। तो माँ, मैं इज्जत घराणे तै हूँ, कोई न्यू कोनी कि ठाई गिरे घर तै आ रही हूँ। मेरे घर का पे भी सवाल उठेंगे जब मुसलमान की गेल्या ब्याह करेगा वो। ये के बेरा झूठी है, साची है? हैं, दुनिया न्यू अफवाह फैला राखी हो, मैं तै न्यू कहूं मेरा बेटा घरां आ जाए। जहाँ आग होवे ना, धुम्मा भी वहीं उठ्या करे। किसे की न्यू ए कोनी अफवाह फैलदी, म्हारी क्यों ना फैल जा? 2 दिन आई ने नी होए अर कैंची की ढाल जबान ना चलावे है। जै मैं न्यू सवाल जवाब लोगां तै लागी ना देण, तड़के तै लेकर सांझ हो जाएगी मन्ने। अक मेरे बेटे ने के करया, कित जा रहा है? सवाल जवाब तो तन्ने देणे पड़ेंगे माँ। पहली बात तो उनकी बेइज्जती हुई है, जिनकी छोरी का ब्याह होणा था, उन्हां ने के सामना करणा पड़ा होगा। अर दूसरी, मेरे बाबू ने जिस दिन या बात बेरा लाग गई ना कि थारे घर का ने मुसलमान के गेले ब्याह करा है, 1 मिनट भी कोनी छोड़ा मन्ने वो उरे। न्यू बता, बेटी भी भाज है। ए, मेरा तो बेटा ब्याह के ल्याओगा, ल्याओगा तो किसे ने, वो भी तो जीवे है जिसकी तो ब्याह के ल्यावे तो कम तै कम अपनी धर्म का, अपनी कास्ट का तो ल्याता किमे ना किमे, या किसी और कास्ट का ल्याता, वो पाया है इतना दूर। इसतै अच्छा तो सारा देश छोड़ के चला जाता पाकिस्तान में ही। मन्ने बेरा था अक you new करेगा ना, मैं उन्हें क्यां ने बैन बैठाऊं अर क्यां ने उसके रिश्ते ल्यूं, पहले नाट दिया है, हैं? भूंडा किसे का जाम जा अर भूंडा किसे का आ जा ना, सारे बर्दाश्त करने पड़े हैं माँ बाबू ने। माँ ने सब बेरा होया करे कि उसके औलाद कौन से रास्ते पे चल रही है, ठीक है? बाहर के तो कहवे हैं, इब ये घर के भी लागे कहण। तो कहवेंगे ही माँ, इब मन्ने तो मेरी गृहस्थी उजड़ती नजर आ रही है। काल ने बाहर बात जागी, नू देख मेरे पे कितने सवाल उठेंगे, म्हारे घर का कितनी बेइज्जती होवेगी। बेटी, हम भी ठाई गिरे कोन्या, हम भी इज्जत आले हाँ। इज्जत आले होंदे ना तो थारे बेटे ये काम कोनी करे थे। दम थारे में ही कोनी, जे दम थारे में होंदा ना, मजाल है कोई घर तै बाहर पैर धर ले, लेकिन ना, थारे कित के समझ में आती। दे दूंगी चा बना के, देखूंगी के थारे माथे में आग लाग रही है। जब मेरे तै भी बता देंदा ना काढण जोगा, तो सारी बात उड़े की उड़े रुक जांदी, हैं? म्हारा थू थू करवा दी सारे गाम में निरभाग ने। कौन सा माँ। है? हरीश। राम राम। बाहर है। हरीश। भीतर ने कर ले माँ। हरीश, तू जानता नहीं के तेरे बापू ने, तू आड़े क्यों लेके आ गया इसने? कहूँ थी ना मैं, काला मुंह करवाया है ना ने। या बात साची है, है ना मुसलमानी है? रे डट जा। बड़ी फालतू बात ना करे। जो किमे है ना, ये इस घर की बहू है। इस घर की बहू? बापू। कदे नहीं हो सकती। मतलब हम तो अरे भगवान की पूजा करेंगे यार, या मीट मच्छी खाओगी बैठ के? बोला खा। के करया तन्ने यो? माणस माणस का बीच सै ना, इसने लेकर जिस रास्ता आया उसे रास्ता उल्टा हो ले, ना काट के दाब दूंगा। ना बाबू, के जावां, म्हारे धोरै पीसे पैसे भी कोनी रहे। तो हमने मार मेरी ओर तै कुएं में पड़ जा, रेल के नीचे कट के मर जा, और एक नहीं दोनों मर जाइयो। ठा के भी कोन्या ल्याऊं तेरी लाश ने। तने बेरा सै ना, मैं किस मथल का हूँ और किस समाज का बिलोंग करूँ सूं, और तू के अड़ंगा ले आया ठा के? बाबू, होगी गलती, माफ कर दे। गलती क्यों होगी? या दुनिया, धर्म, समाज, जाति, इन सब ने माने है, अपने बालका की खुशी नहीं दिखती। रे बस रह जा प्रेमानंद, चुप हो जा। बालका की खुशी, बालक देखे माँ बाप की खुशी। तो आप न्यू भी तो देखो, मेरी नसां में भी इसा ए खून है और इसकी नसां तेरे नसां में है गंदा खून। जिब उस छोरी का क्या इलाज, जो बाल बैठी बैठी रहेगी। आई किमे शर्म? पहले उड़े नाक कटवाई, इब इस गेल ब्याह करवा के नाक कटवा दी तने म्हारी। तो मन्ने थोड़ी कही थी माँ उड़े ब्याह करने की। तो मैं शुरू तै नाटू था। फिर हमने नहीं करना था, यो काम भी करना जरूरी था के? तम न्यू देखो, सारी रिश्तेदारी में कितनी बेइज्जती होगी, कड़े कड़े मुंह दिखावांगे हम या किस किस को छुपावांगे? तो मेरा जीवन मेरे तरीके से जीऊंगा मैं, जो चार लोग खून खातर कुकर जीऊंगा मैं। बाहर जाके जी लेना। के लेना हमने रिश्तेदारां ते? बेटा, इनमें कौन लेना रिश्तेदार? क्या खातर रिश्तेदारी बनाई जा फिर? इस घर की सुख शांति चाह ना री, इसने लेकर लिकड़ जा, कित्ते भी रह ले, आड़े जगह नहीं है थारी। पहले ही कही थी, मत ना चाल्या करां, यो ही सुणन ने मिलेगा। थारी सी ए बणी। चाल। हाथ पकड़िए इसका, बाहर काढ़ इसे। लिकड़ दे उड़े तै। बाहर काढ़ दे इसे, के देख रही खड़ी? खड़े खड़े देख, खड़े खड़े देखण लाग जा है। मैं न्यू कहूँ मर जा। अरे इस बेटा, रुक जा। क्यों रोकण लाग रही है इसने? कटण दे कोनो बीमारी ने। छोरा। बेटा तो अपना ही है, या तो बिरानी जाई है। अपना सै, अरे यो अपना सै। हाँ, के करे है तने यो? हैं? जिसने अपने माँ बाप की इज्जत नहीं देखी, वो अपना सै? माँ, यो बिगाड़ा हुआ तेरा ही है, जद इसने ये खेल खेले हैं। अपना दो चार दिन में कढ़वा दूंगी इसने मैं कह सुन कर ना। अरे तू तो लुगाई सै, यो पल्ला करके और लिकड़ जाए गली में, मैं के मुंह लेके लिकड़ूंगा? फिर भी अपना बेटा ने क्यूकर गवा दूं? अरे क्या का बेटा, किसा बेटा? इसका सास ससुरा होंदे मर जा। और जिस बेटे ने थारी इज्जत के बारे में नहीं सोचा, तो वो बेटे के नाम पर कलंक सै। चुप हो जा, इसे हालात हो रहे म्हारे, ना मरण पे और ना जीण में। हाँ, थारी तो मरण ने जगह कोनी, दूसरे की बेइज्जती करवा दी। बाल ते दे दे गोली, हम मर जावांगे, राख तेरे लाल नहीं। स्याणा, जितना दर्द थारा, उस ते भी फालतू मेरा है इस चीज का। फालतू हो तो न्यू कोन रखे। के करूं इब? न्यू कह अगला 1 रुपया नहीं धोरै, कित भीख मांग के खावांगे ही। मेरी ओर से चाहे कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, मन्ने कोई मतलब कोन्या। मर गया मेरे खातर यो। आराम तै बोल लो। आराम तै बोल ले। मैं कह दूंगी री इसने, भाई इसने छोड़ दे और तू आड़े रह जा बेटा। छोड़ दिया। चलो फिर भी बढ़ जाएगा। ए, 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 कित जा है? वो दूध गरम। क्यों? आड़े तेरे बाबा जी का खाला है जो दूध गरम करेगी तू? म्हारी रसोई ने गंदी करेगी। गंदी रसोई क्यों करूंगी मैं? किसी बात कहो हो आप? सही कहण लाग रही हूँ, मीट मच्छी खाणे आले और म्हारी रसोई में बड़ोगे थम। आपका बहुत ज्यादा गलतफहमी हो रही है, हर इंसान एक जैसा नहीं होता। ओ हो हो हो, हर इंसान एक जैसा नहीं होता, मान सकूं हूँ या चीज हमारे धर्म में, थारे धर्म वाले पे तो कति भी विश्वास कोनी करूं मैं। तो ये धर्म आपां ए तो बणा राखे हैं, ऊपरले ने तो बणा के ना भेजे। यो धर्म तमने बनाया है, ना कि हमने। म्हारे मन में थारे प्रति कोई जगह कोनी, और तो जा सके है। एक तो बिना बुलाए घर में बड़गी आके, बेशरम किते की। बहन, अल्लाह के खौफ से डरो, इंसान तो हम सब एक जैसे हैं, हमारी रगों में एक जैसा ही खून है। मैं भी भगवान की बस, अपनी इस गंदी जुबान तै म्हारे भगवान का नाम ना लेवे, ठीक है? तू इस घर में है ना सिर्फ माँ के बदौलत। मेरा बस चले ना, तेरे मैं खड़ी खड़ी में आग लगा दूं। इब जागी आड़े तै? मतलब, इसा व्यवहार क्यों करण लाग रहे हो थम म्हारी गेल्या? इसा तो हमने कोई भी गलत काम नहीं करा। ओहो, जितना गलत थमने कर राख्या है ना, इतना गलत तो किसे ने कर भी कोनी राख्या होगा। जद ए तो थारे तै नफरत कोनी, घिन है हमने, घिन। अपने घर में तो बहुत दूर की बात, म्हारी गेल्या तम खड़े भी हो ना, हमने वो चीज भी बर्दाश्त कोनी। हम प्यार करां हां एक दूसरे तै। हाँ, तो प्यार करो तो यो प्यार बाहर खिंडा लेते, किते ट्रेन के नीचे आके मर जांदे, या म्हारा घर अपवित्र करने की जरूरत थी के तमने? इब क्यूकर इसने शुद्ध करां हम? पवित्र अपवित्र की तो बात ही कोनी। आप खामखा इस बात ने इतना बढ़ाण लाग रहे हो। सही बात है, मैं किस तै समझाण लाग रही हूँ। जो हर तीसरे दिन, हर दूसरे दिन मीट मच्छी खावे हैं, उन्हें पवित्र अपवित्र का के पता होगा? गलत सोचण लाग रहे हो। हमारे घर में कदे नहीं खाया, किसी ने भी नहीं खाया। मुसलमान के घर में और मीट ना बने, ऐसा हो सके है? भगवान भी आके कहेगा ना, जब भी यकीन ना करूं मैं। तो हिंदू भी खावे हैं मांस मीटी ते। जरूरी कोनी होंदा हर घर एक जैसा हो। मन्ने तेरी गेला बहस नहीं लगाणी, अड़े तै चली जा। मेरी रसोई में तेरा कोई काम कोनी। और जे रोटी बनानी है या किमे करना है ना, तो चार ईंटां का चूल्हा बना के रोटी बना के खा ले। ठीक है बहन। हे भगवान, गंगा जल लाऊं, रसोई के आगे छिड़कूंगी, निकम्मी आके उरे खड़ी होगी। खप्पर भरनी, के करी है यो? हैं? म्हारे देवी पितरां ने भी रुसाओगी के तू? हैं? मुसलमाननी। के करण लाग रहे हो आप? यो तू के करे थी, मैं तन्ने पूछूं हूँ। नमाज के बीच में इस तरीके तै नहीं उठाया करें। किस तरीका तै उठाया जा, मन्ने सारा बेरा है। आड़े तै चाहे तो लिकड़ ले, अर ना तू एक आधे माणस ने मरवा के लिकड़ेगी। कित लिकड़ जाऊं माँ जी मैं? के गलत करण लाग रही हूँ? इससे पहले मैंने मंदिर में जोत भी लगाई है। म्हारे मंदिर में भी हाथ ला दिया तन्ने। माँ, भगवान सब एक जैसे हो। एक जिसे नहीं, थारा धर्म अलग है और म्हारा धर्म अलग है। इस चीज ने मन्ने भी बेरा है। इंसानां ने बना राख्या धर्म, इस बात ने तुम समझते क्यों ना? मन्ने तो ऐसा लागे है अक तू किसे मुसलमान ने ओटी कोन्या, ज्यां तै तन्ने मेरा छोरा फंसाया। जाती क्यों ना तू? या देख, मंदिर में जोत लगा आई। तेरा क्या मतलब बना है मंदिर में जोत लगाने का? तेरे तै नाटी थी ना मैं। कोनी जाना। जान तै मार दूंगी जब मैं कमरे में नाटी थी, मगर रसोई में नहीं बड़ना। आज तन्ने मेरे मंदिर का हाथ लगा दिया। सारे का सारे घर में तन्ने नाश कर दिया म्हारे आके। अपने घर में क्यां तै नहीं मरती तू जाके? और क्यों म्हारे घुसण लाग रही है? तो के बात होगी बेबे? जब मैं उस भगवान ने मान सकूं, तो तुम भी क्यों नहीं मानते? अच्छा, कहण का मतलब यो हुआ कि हम भी मुसलमान बन जां, हम भी लाग जां नमाज पढ़ने। मुसलमान की बात कोना कहती मैं। चल, तुमने ना मानना ना मानो, पर मेरी गेला तो इतनी भुंडी दुर्गति ना करो। ये ढकोसले आज के बाद म्हारे घर में नहीं होने चाहिए। और रही बात म्हारे मंदिर की, म्हारे मंदिर में सिर्फ हम जा सके, ना कि थम। अब मन्ने भी क्यों बेऊ लाग रही है करण? तेरे तै न्यू कही थी ना, म्हारे स्याला में एक खाट गेर दी थी तेरी, मैं उड़े पड़ी रहा कर। हैं? तेरी हिम्मत कुकर होगी मेरे घर में खुली हांडण की? गलती होगी माँ जी। आई, आई इसने मकसद तै है कि सारा का सारा अपने नाम करवा कर आड़े तै भाज जाओ, है नी? रजनी, वो जो 5000 रुपए दिए थे, वो निकाल के दे मुझे जल्दी से। क्या करना? अरे जाना है कहीं। तो ले जाओ उठा के, अलमारी में धरे हैं। और सारी चीज हाथ में दूंगी? चाबी दे के भूल लिया मैंने। कितै लॉक कोन लाग रहा, पीछे अलमारी में धरे हैं, ले जाओ। क्यों सारी की सारी चीज थारे हाथ में? यहाँ क्या लिख रहा? मैं पागल हूँ, ये लिख रहा? मन्ने कही है थारे तै कि थम पागल हो? मन्ने सिर्फ थारे तै इतनी बात कही है कि पैसे उड़े रखे हैं, ले लो जाकर। ठंडे दिमाग से मेरी बात सुन, अलमारी में लॉक लग रहा है, तू लगा के भूल गई होगी, तेरी आदत है। ठीक सै, आ जाओ, दूंगी पैसे। और वो क्या धंधा चल रहा है वो मुसलमानी वाला? मन्ने के पूछो हो, जब तो बड़े चिल्ला चिल्ला के पढ़ो थे, अक दो दिन तै नहाए भी नहीं होए, और तेरी इतनी लंबी जुबान लग रही है, इब लग रहा थमने बेरा। अरे म्हारे जी तै पूछ के देखो, कदे तो रसोई में बड़ जा है मुंह उठा के, कदे मंदिर घर में बड़ जा है मुंह उठा के, कोई तुक सै यो? इब जद भाई उसे यहाँ ले आया, तो उसने भूखी मारेंगे का? तू न्यू बता दे एक बार, इंसानियत तो होगी म्हारे अंदर। तो इंसानियत है तो इसका मतलब किसी ने भी मुंह उठा के उरे बिठा लोगे क्या? क्या है यो, धर्मशाला है या घर है? अरे भागवान, घर है पर वह माणस है। अब म्हारे धर्म में क्या है, जानती होगी, पढ़ी लिखी है तू तो, पूजा करे है रोज सुबह ना। फिर तन्नू किसे ने ठा के अपने घर में बाड़ लेंगे क्या हम? मैं तेरे से यूं नहीं नहीं यार, चला मान्या वा उसतै अलग कोनी हो सकदी, तो वे म्हारे भी रह सके। अक इसे घर में खावेगे, इसे घर में नहावेगे, म्हारा कच्चा जी होवे है, जी भी कोनी मानता कुछ भी बर्तन यूज करने का। अरे भागवान, बात ने समझ, इस बात का कुछ प्लान करेंगे, कुछ सोचेंगे, समझेंगे, जदी तो निकाल लेंगे उसने बाहर। मैं तो कितने दिन हो गए या चीज सुनते आ रही हूँ, लेकिन उसके दिन पर दिन इस घर में पक्के पैर होंदे जा रहे हैं। और मैं बता रही हूँ थारे तै स्याणा, मैं कोन रहूँ इस घर में नू, बाबू तै बात करूंगी मैं तो बैठ के। चाल फिर दोनों चल पड़ें फिर बाहर। कित जाओगे? मतलब उसके वजह तै अपना घर छोड़ के जाओगे? नू कोनी कहा थमने अक उसने काढेंगे घर तै। अरे। इसका मतलब थारी भी राजीमंदी थी के? थमने बेरा था या बात? मैंने अभी के माथा फूका है? मैंने कहा है ना कुछ प्लान करेंगे, एकदम से कर देगा कुछ भी। अरे यार भागवान, क्यों चीखां लगवा रही है यार, मिन्नत वाली बात है। मेरे आगे हाथ जोड़ के ये डोंडरे ना करे, अपने भाई आगे जोड़, ताकि वे आड़े तै चले जा। तेरा लिया माथा फिर, और कुछ नहीं। तुझे सिर्फ वो मुसलमानी अर वा दिखे है बस, और कुछ नहीं। अरे हम भी रहते होंगे, हमारी भी कुछ मानती होगी। तू हमने तो आदत पड़ रही है गोबर खाने की, मन्ने कोनी पड़ रही। बस वही बोलो जाइए सारी हाण। हेलो, आपका फोन। हेलो, हाँ भाई, हाँ हाँ ठीक है, आ जाऊंगा, 10 एक मिनट में आ जाऊंगा, ठीक। सुन, पाणी ले एक गिलास यार, काम जाणा पड़ेगा मन्ने तो। मैं कड़े तै पाणी लेके आऊँ? रसोई में तै लेके आ। मेरी रसोई में एंट्री कोनी। क्यों, के का निशान हो रहा तेरे? किमे लड़्या, किमे लाग रहा यो? हाँ, कुछ लग गया होगा। यार, इतना बड़ा निशान हो रहा, तन्ने बेरा कोनी के कुछ लग गया होगा। बेरा तो पट्या होगा, लग गया होगा जिब। तो के बताऊं, तेरी माँ ने, तेरी भाभी ने मारे मेरे। माँ न भाभी ने क्यों मारे तेरे? किमे गलती करी तन्ने? बेरा कोनी, मैं तो नमाज पढ़ूं थी, पढ़ते पढ़ते एकदम चोटी पकड़ के उठा दी, अर इतने मारे, बहुत घणे। मेरी के गलती है? इतनी तो गलती है ना, अक मैं तेरे ते प्यार करूं। और के गलती है मेरी? प्यार करना कोई गुनाह है के? इसते बढ़िया तो एक झटके में खत्म कर दे तो ठीक है। तिल तिल मारण लाग रहे हैं मन्ने ते। पागल बात ना करे, कोई कोनी तन्ने तिल तिल के मारे। अर मैं करूंगा माँ ते बात। माँ है किधर माँ? ना बेरा, मेरे ते कोई ना बता के जाता कि जाना है। यार, कोई तो बात होगी। मैं चली जाऊँ आड़े तै, तू रह अपने परिवार में, मैं नहीं रह सकती आड़े। पागल बात ना करे, मेरा परिवार इसा कोनी। हाँ। और मेरा परिवार कोनी, हिंदू धर्म में कोई भी परिवार इसा कोनी जो दूसरा धर्म ने एक्सेप्ट ना करता हो। हिंदू धर्म एक ऐसा धर्म है जो हर धर्म ने माने है और हर धर्म की इज्जत करे है। समझ इस बात ने। माड़ी मोटी माँ का भाभी का कोई गलतफहमी हो रही होगी, मैं कह दूंगा, समझा दूंगा, दूर हो जाएगी। दिल पे बात ना ले वैसी। गलतफहमी एक तेरे ते न्यारे भी तो इस देश में मुसलमान रहे हैं, कुण कुण रंदा बता। माँ, माँ ए। माँ कोनी उरे। किधर जा रही माँ? प्लाट में जा रही है। बताओ के काम था? माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन्या? मतलब शर्म लिहाज भी हम ही करें? तो कौन करेगा? के मतलब था तेरा? दुरानी जिठानी आपस में प्यार प्रेम तै रहा करें। एक तो ना नीची आवाज करके बात कर, ठीक है? उल्टा काम खुद करे है हर चीज। अरे बाप का घर का कोनी खांदा, नीची आवाज में बात करूंगा। मेरे बाप की कमाई पे पलूं, मेरे बाप के घर में रहूं। तेरे बाप की तन्ने इज्जत राख ली, बेशरम किते का, अपनी माँ का दूध भी लजा दिया तन्ने। क्या लजा दिया? के गुनाह कर दिया मैंने? गुनाह कर दिया? तन्ने तो वो पाप करे है जिसकी माफी तन्ने भगवान भी कोन दे। या मुसलमानी घर में ला के बिठा दी, और इससे बड़ा के पाप करेगा तू? अरे मन्ने जो कर दिया, वो कर दिया, थम तो गलती ना करो। औरत जात की और दुश्मन हो रही तू, तू तो उसकी मजबूरी समझ ले किमे। म्हारे धर्म की होती ना, तो उसकी इज्जत इज्जत नहीं, उसने हर एक हक दुआती इस घर में, लेकिन ये इसते म्हारे पे कोन दुआया जा। क्यां का धर्म होता? पुंजड़ का धर्म सै। सबसे पहले तो इंसान है। और के बोलण लग रहा है रे? तो बाबू ठीक बोल रहा हूँ, पहले तो हिंदू धर्म था, हिंदू तो मुसलमान बने होंगे या और कुछ होया होगा। तू अपने धर्म ने कह के पुंजड़ का धर्म सै। किस चीज का सनातनी है तू? किस चीज का हिंदू है तू? जिब तन्ने इसका मतलब का नहीं बेरा। अरे ऐसा बात क्यों? बाबू, म्हारे मंदिर में बड़े हैं, म्हारे मंदिर में पूजा करे है, के मतलब बने है? अरे तो पूजा पाठ करे तो अच्छी तो बात है। अच्छा, फिर उसके सुन कर यार, ऊपर तो जबान भी लड़ाण लग रहा है। तेरे ते एक बात कह रखी है ना, कुत्ते की ढाल पड़्या रहे, उसे उसने ले। घर का भीतर झांकण की कोशिश मन्ना करे, इसा काम मन्ना करे कि मैं भूल जाऊं तू मेरी औलाद सै। वैसे तेरी माँ की मेहरबानी सै जो इस घर में दिखे है, ना तेरी मैं शिकल देख के भी राजी कोन्या। ये तो नू चाहवे है कि सारा का सारा समेट के आड़े तै भाज जा। मन्ने बेरा है कि किमे ना किमे प्लान करके तो आ रही है या, आए गए घरां की। बगले, न्यू आडा आडा मन्ने देखै ना, खाल तार दूंगा। बाबू, बहुत हो लिया, इब म्हारे पै बर्दाश्त कोनी हो। या तो इस घर में ये रहवेंगे या फिर हम रहवेंगे, या तो हमने धक्का दे दो। सहनशीलता की भी एक हद होवे है, लेकिन इसने तो हद ए पार कर दी। उसकी वो लेण आवे है आड़े, अक आ जाओ। देख मेरे करम, कसूर करे कोए अर भरे कोए। औलाद कसूर कर दे है, माँ बाप भुगते जाओ। न्यू नै समाज ताने मारण लग गया अक मुसलमान नै ब्याह के ल्या रह्या छोरा। अर उरे घर नै इननै राणी गैण मचा दिया। पड़ूं तो कौण से कुआं में पड़ूं? अरे ठीक कहूं तो, लोग गलत के कहें? अरे हिंदू के मर गए थे, और किते तै ब्याह ल्यावा, या मुसलमानी जरूरी थी? यो किसका फोन? ठांदे हाणी भी भय आवे। अक के बेरा कौन बोलेगा और किस भाषा में बात करेगा? हेलो, हॉस्पिटल तै कौन? राहुल का? आया, मैं इब्बे आया। आराम तै चल। बाबू। हाँ बेटा। के बताया डॉक्टर ने? ठीक सै तो यो। न्यू कह थे कि खून खान मांगे है। खून थारा तो कोई सा का मैच ना होया, मेरा मैच होया था। मेरा वो डॉक्टर नाट ग्या, तेरी उम्र ज्यादा है, हम तेरा खून नहीं ले सकते। फिर? इस बहू का मैच हो गया था, इसने दिया। इसका खून मैच हो गया? हाँ। चलो, मेरा बेटा बच गया। बेटा के बच गया माँ, मनहूस तो या ही है इस घर में। जो या ना आंदी तो म्हारे घर में ये आपत्ति कोनी आवती जो आण लाग रही है। बस बेटा, रहण दे। इस बात आज इसके कर्जवार हम। आज इसने एहसान कर रख्या म्हारे पर, म्हारे छोरे की जान बचा दी। इसके कारण मेरा बेटा घर में है। एहसान की कोई बात कोन्या माँ, मेरा फर्ज था, मैं भी तो इस घर की सदस्य हूँ। ठीक सै बेटा, और जो इनने तेरे साथ करी थी हरकत, उसका तेरा माफी मांगां हां, शर्मिंदा हां हम उस चीज तै। माफी मांगण की के जरूरत है? बड्डा के हाथ तो आशीर्वाद देण ती होया करे, माफी मांगण ती थोड़ी होया करे। हाँ बाबू, गलती तो हुई है। कोई बात ना रेखा, ठीक है, हमने माफ कर दिए। अर इब इस घर नै अपना ही घर समझ कर रही, कोई तेरे तै किमे नहीं कहेगा। हाँ, ठीक कहवै थी बेटा उस दिन तू। अक ये जात पात, ये धर्म, ये सब इंसान के बनाए होड़े। ये इंसान ने कोई मुसलमान बना दिया, कोई हिंदू बना दिया, कोई क्रिश्चियन बना दिया। ये सब ना तो भगवान ने, तो एक इंसान ने तार्या था। अक धरती पे मनुष्य अपना जीवन सुथरी ढाल जी सके। फिर लोगां नीचे आके जिसने जिसा कर्म करया, उसी ये जात पात बनांदे चले गए। अर भाई, आप लोगां ने भी या स्टोरी अच्छी दाव देख ली होगी। म्हारा इस स्टोरी में ना तो किसी धर्म के प्रति, ना किसी समाज के प्रति, अक भाई किसी की भावना ने ठेस पहुंचे, म्हारा यो कोई मकसद नहीं था। म्हारा तो खाली एक प्यार प्रेम दिखाण का मकसद था इसमें। अक भाई आजकल बच्चे लव मैरिज कर ले हैं, वह भूल जा हैं अक भाई या अपनी बिरादरी की है या अपने धर्म की है या दूसरे धर्म की है, इस चीज ने भूल के वो गलती कर बैठे हैं, ब्याह कर ले हैं। लेकिन सजा फिर बाद में या तो उस छोरी ने भुगतनी पड़े है या फिर उस छोरे ने। सजा भुगतनी पड़े है लोगां ने, समाज भी ताने बाने बुणे है। अर भाई हम किसे भी धर्म पे इस चीज का वो नहीं लगांदे, खाली बस या ही दिखाई है इसमें स्टोरी में भी। अगर आप लास्ट तक देखोगे तो सब एक तो एक दूसरे के, इंसान के काम आण की चीज दिखाई है। अगर भाई किसी पर मुसीबत पड़ जा है तो यो नहीं होंदा अक भाई आज एक मुसलमान का एक्सीडेंट हो गया, आज एक हिंदू का एक्सीडेंट हो गया, तो उसने हिंदू ही ठा के लेके जाएगा। बिल्कुल। मुसलमान भी खूब लेके जा है। हाँ। मुसलमान का एक्सीडेंट हो जा, हिंदू भी खूब लेके जा है। बिल्कुल। तो ये तो एक अपने दिमाग की सोच है भाई। और म्हारा तो खाली यो मकसद या चीज दिखाण का था, प्यार प्रेम तै रहो भाई। सब मिलकर इस लड़ाई झगड़ा में कुछ नहीं धरया है। बिल्कुल। जो एकता में चीज है, वा किसी भी चीज में नहीं है। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम। जय श्री श्याम।